टेढ़िया मार्च के हवाले से एक शानदार रैली कढ़ी वही। रैली में मुख्तलिफ तंजीमन के अगवान तोड़े कारकुन सहाफ़िन शहरन इलाके वासिन उस्तादन ऐं शागिर्दन वॾे अंग में शिरकत कई। रैली में शरीक मानन पाकिस्तान जिंदाबाद पाक फौज पाइंदाबाद जा ज़ोरदार नारा पिणु लगाया। शहर जो माहौल पाकिस्तान जिंदाबाद पाक फौज पाइंदाबाद के नारन से गूंजी उठियो। बेतरफ़ जमात इस्लामी के सूबाई अगवान मौलाना अब्दुल हफीज़ बिजाणी, समाजी अगवान सहाफ़ी जावेद उस्मान बिजाणी, मौलवी शहाबुद्दीन बिजाणी ऐं ॿियनि रैली के खिताब कयो। 23 मार्च के हवाले से तारीख़ की रोशनी में 23 मार्च की अहमियत बयान कई। वक्त आगार लाइ ॾिसंदा रहो JTN वेब न्यूज़ करमपुर। जमात इस्लामी के सूबाई अगवान मौलाना अब्दुल हफीज़ बिजाणी के तो वो 23 मार्च के हवाले से पाकिस्तानी तारीख़ के रोशनी दी। अज 23 मार्च आए 23 मार्च को कायदे आज़म मोहम्मद अली जिन्ना ऐं अल्लामा इक़बाल फैसलो किया बड़े सदी के मुसलमानों में असां अलग वतन जो ऐलान कयो। इन ॾींहं ते क़रारदाद पास कई ऐं अलग मुल्क जो ऐलान किया। बुनियादी तरह ये दो कौमी ॿिनि क़ौमी नज़रियनि जो ॾींहुं आहे। उन ॾींहं ते असल में कायदे आज़म ऐं रहमतुल्लाह अलैह अल्लामा इक़बाल जो ख़्यालु इहो त पाकिस्तान में असां अहिड़ो निज़ाम नाफ़िज़ कयूं जंहिंमें माण्हू खे अदल मिले, इंसाफ़ मिले, सुकून मिले, रोज़गार मिले। पर बदक़िस्मती सां अॼु 73 साल गुज़री चुका आहिनि, पर इन जे बावजूदि बि असां पाकिस्तान खे पंहिंजे पेरनि ते लाहे बीहारे सघां। अॼु असां वटि बुख आहे, बेरोज़गारी आहे। इन करे ज़रूरत हिन ॻाल्हि जी आहे त पाकिस्तान खे पंहिंजे नज़रिए जे मुताबिक़ हलाइजे ऐं उहो नज़रियो आहे इस्लाम। इस्लाम में अदल आहे, उन में इंसाफ़ आहे। अचो त गॾु हिन जो अहद कयूं ऐं इंशाअल्लाह पाकिस्तान खे इस्लाम जो गहवारो बनाईंदासीं, पाकिस्तान जो इस्लाम खे मुतलब बनाईंदासीं। पाकिस्तान जो मतिलबु छा? पाकिस्तान जो मतिलबु छा? पाकिस्तान पाकिस्तान जो मतिलबु छा? पाकिस्तान जो मतलब था पाकिस्तान पाक फौज पाक फौज पाक फौज पाकिस्तान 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 जो मतलब था पाकिस्तान जो मतलब था पाक फौज पाकिस्तान पाकिस्तान